तो दोस्तों, हरियाणा में सरपंची का इलेक्शन चलण लाग रहा है, तो के गर्मा गर्मी चलण लाग रही है गांव के अंदर सरपंची में, तो देखो ये वीडियो में। अब का मुकाबलो तकड़ो हो सरपंची को भाई। हाँ जी, सही है। हाँ, जणा चार खड़े हो रहे हैं। वो क्यों आए हो आज? राम राम, राम राम। आजा, आजा। आ गया। और तैं कियां गेड़ो मारियो आज? गेड़ो तो मैं नाकर जाओ, मैं आ गयो। अच्छा। के बात, अबकड़ इलेक्शन हो, कोई चर्चा में ही कोनी, के बात है? आपां तो लगावां भाई कानां के हाथ है। आपां तो अब नाम कोनी लिया सरपंची को। कानां के हाथ लगाओ थे तो। अब ले रे 5 साल में आपां करवायो के है गाम में, बता? तो अबकड़ तो घणा ही कमाएड़ा है, वां में ही लगा दो। पिछले सरपंची इलेक्शन में आपणो करोड़ों रुपया खर्चो लाग्यो है। नहीं, थारी बात सही है सरपंच साहब है। लोगां ने दारू प्याई, सागे बांगी गाळां सुणी, सागे बांगी लुगाइयां की बददुआ ली, सागे पीसो धपाऊ लाग्यो। अब 5 साल में पीसा पूरा करूं कि मैं विकास करवाऊं? इसी सरपंची की मन्ने लोड़ कोनी भाई। अब गांव का घणा ही ओळमो दे है कि सरपंच 5 साल में कर्यो के है, कर्यो के है। सही बात है जी थारी। ले रे आपां पहला जो पेटियां पेटियां दी थी, एक जणे कोनी कह्यो भई ना करो यां। बात तो थारी सही है सरपंच साहब, अगर बिना पीसा लगाए आपां सरपंच बणां तो के एतराज है थाने? हाँ, तो फिर मन्ने के एतराज है? हाँ, तो बस ठीक है, फिर थे नामांकन भरो और तैयारियां करो, बाकी आपां गांव में चालां, काल नूं देखस्यां हाल्यो। बस ठीक है फिर। हाँ, एक पंजी को लगावां, ईमानदारी हूँ बढ़िया तरियां आपां घर घर जाके वोट मांगांगा और अगला ने कह भी द्यांगा भई आपां कोई खर्चो कोनी करां नी, कोई वोट दे तो ठीक है, ना दे तो ना दियो छे, ठीक है? फिर तो अपन विकास ही करवाणो है तो। हाँ। साहब, चालूं फिर, ठीक है भाई जी? ठीक है, घरे ही आऊँ मैं। हाँ, ठीक। और सुनील? अरे राम राम गोरी, राम राम। किन्ने कपड़ो मारण लाग रहे है? इलेक्शन को टेम है। अब यार जरूरत वाली चीज है तो कपड़ो मारना ही पड़े। ओहो, गाम में तेरी आच्छी चलबल है, राम रूमी है, सरपंची में खड़े हो नी तू। अरे भाई जी, चलबल हूँ कीं कोनी हो, ठीक है ना, सरपंची में लागे पीसो बहुत लागे, और पीसो अपणा कने है कोनी, किला सिर्फ दो है, तो आज तक सरपंची तो भूल ही जाओ आपणे। ओ बे तो सो आवे कोनी। हाँ? ओह, कीं कोनी, मैं क्यूं एक बेच दे और जीत्या बाद में और ले ल्यांगा आपां। वो सरपंची में पीसो बहुत है। लारला सरपंच कने के हो, खाण ने दाणा कोनी आ, और जीत्या बाद में देख तू कोठी, बंगला, गाड़ी, कारां, गाड़ियां में खेले बो अब। और तू जीत गयो नी, तो तेरे कने आ गाड़ी के है? मर्सिडीज खड़ाई अठे, सफारी, टाटा। अरे। हाँ। के बात करी, इतो पीसो है मैं? बाकी देख ले, तेरी सलाह है अगर। फिर भी सोचना पड़ेगा। तू नी ज्यादा सोच विचार ना करे, तैयारी कर तू। तो ठीक है फिर, काल आपां चकदे के घर घर जाके आवांगा आपां। काल कण देख्यो है, कल करे सो आज करे और आज करे सो अब। अभी? हाँ। चाल फिर। और एक दो घर तो काटांगा, चाल। भाई जी, राम राम। राम राम, राम राम। ए भाई साहब, वोटां में खड़्या होया यार, ध्यान राख्या थे। ओ लियो आंगो पर्चो। मिलनसार, मेहनती, बहुत ज्यादा। ईमानदार, योग्य। जद तो खड़्या थारे कने। चलो जी, ठीक है, देखस्यां। देखणो कोनी, वो दूसरो पर्चो और लियो। एक बहुत है, जाओ। ओहो, ओ वो कोनी, ओ, समझ्या करो। अब थारो पूरो ध्यान राखस्यां जी, फिर वोट द्यां, कोई फिकर कोनी थाने। ध्यान राखियो थे पूरो। हाँ। पूरो ध्यान राखांगे जी, अब तो, अब पूरो ध्यान राखांगे जी। ये ध्यान राखे थारो, देख लियो। हाँ, हाँ, पूरो ध्यान। हाँ जी, फुल सपोर्ट करांगा। ठीक। ठीक है। हाँ, अरे यार, तू ध्यान राखिए जी, ठीक है नी? किल्लो एक सरकाएड़ो है। किल्लो छोड़, तू दूसरे की तैयारी करे। के? वो लेण की। अरे फिर ठीक है। हाँ। अगले घर चलां, बना, चल, बना, चल, आजा। चलो। आयो सरपंच साहब, आंगे री चलां। 1 मिनट रुको, रुको। हाँ। ये बता, अपणे सामने कुण खड़े हो रहे हैं? अपणे सामने खड़्यो वो सुनील खड़्यो। सुनील? हाँ, हाँ। अरे बीने कने खड़्यो हो रहे हैं? गोरी। गोरी करी है? हाँ। मन लगा आधी जीत तो पक्की है अपणी। जल्दी तो खूब है, आ जाओ, टेंशन नहीं। चलो। ले भई एक और आवे। राम राम भाई साहब। राम राम भाई, राम राम। तो थाने बेरो ही अभी पिछले प्लान में भी सरपंच हा, तो एक बार अबकड़े फेर सरपंची में खड़्या हुआ है। हमारा उद्देश्य अबकड़े सिर्फ गांव को विकास करना है जी। तो वो हमारो चुनाव निशान है, तो थोड़ो ध्यान राखियो थे, हैं? कोई वोट वोट कोनी। के बात है? इमें कोई शिक्षित नहीं, कोई ईमानदार नहीं, कोई विकास नहीं, कीं कोनी लिखेड़ो। 5 साल तने ठा ही कोनी पड़्यो भई कुण ईमानदार है, कुण शिक्षित है, कुण युवा है, कुण पढ़्यो लिख्यो है। नहीं, इलेक्शन है जदी बेरो लागे कि भई गांव में किता का पढ़्या लिख्या है, किता का ईमानदार है। चलो जी, ठीक है जी, भी है। और वो दूसरो पर्चो दे दियो जी। दूसरो किसो? दूसरो पर्चो किसो? देखिए जोड़े हाथ है। पीसा म्हारे कने आज है नी कोई काल है। म्हे तो गांव के विकास खातर खड़्या होया, अगर वोट देणा है दे दियो, नी राखियो घरे। ए जोड़े हाथ, काढ़ लो डंडा। काम कर ले लड़ी। राम राम। राम राम जी, राम राम। म्हे तो वोटां खातर आया जी। आओ जी, वोट जरूर द्यांगा थाने, लेकिन दारू और पीसा म्हारे बिल्कुल कोनी है। बता, बता, हैं? मैं कहूं म्हाने तो थारे ही बरगा आदमी चाहिए। म्हे तो आप ही में राजी हां। मेरो कोई जमीर बिकाऊ कोनी, जिको मैं दारू पी के और पीसा लेके मैं वोट दूंगा। म्हे तो देखो जी, ना तो दारू प्यावां किणी और ना म्हे देवां पीसा। मेरे घरे जिको दारू और पीसा लेके आ गयो, बी खातर वोट कट है जी। आपणे कने ना पीसो है, ना दारू है, सिर्फ थारो ही साथ है। वोट द्यांगा तो ईमानदारी ऊं द्यांगा, ठोक के द्यांगा, जिको ये चीज ना लेवेगो बीने द्यांगा। म्हे कुछ कोनी लेके आया जी, ना म्हे कदी लेके आवां। थारी आ सोच है तो मेरी भी आ ही सोच है, वोट थारो पक्को है जी। बिल्कुल जी, थारा बरगी सोच म्हारी है। इसा आदमी मिल वगैरह, मैं क्यूं गाम में अजे ईमानदारी सच्चाई जिंदा है, अजे इसा लोग बहुत बैठे हैं, आगे और मिलेगा। आजो चलो। आजो। शाम ने मैं आऊं या थे आओगा? शाम ने क्यां नी आवां, मांग लिया नी वोट। थे समझ्या कोनी। ओ के है? अरे इतनी देर के बोल रहा हूँ मां? एडा लेक्चर दिया, अब तने बात चाहिए, कमाल है यार। हाँ, मां लुगाई बताई सौ सुणे है जी, ये करके फिर। ले बता यार, हैं? म्हे कोनी द्यां दारू दूरू, वोट देणा दे दियो। म्हारे कने कोई पीसा ना कोई दारू। ठीक है जी, जाओ फिर वोट में। राख तो तेरा काठा। कोई नी, आगे और घणे मिलेगा। भावे। अरे गोरी, और इतने रुपए दे दोगे अपन? वो पीसा के, वो देसी समर्थन है। सही बता। ओह, वो देख, तू माला लेके आने लग रहे हैं। हाँ भाइयो। ओ भाई जी, घाल दे माला। क्यांगी माला? थे समर्थन कोनी दिया के? क्यांगी समर्थन है, तो दादा की फोटो पर ही माला पुरानी होगी, नहर में तिरा गया हूँ, कह तो घाल दियो। अरे, अरे, नहीं, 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 कोई बात नहीं। ना, ना, कोई बात नहीं। बात सुणो म्हारी। हाँ, बोलो। तो गोरी, मैं के सरपंची में खड़ा होया। हाँ। थोड़ा समर्थन चाहिए थारो। समर्थन फुल, जितनी मर्जी वोट। वोट कोनी, नोट, नोट चाहिए, हाँ। नोट। अच्छा, नोट चाहिए के? नोट भी बाधू आपणे कने, आपणो काम ही है, ब्याज पर पैसा द्यां आपां। तो फिर तो बढ़िया है नी? हाँ। हाँ, कितना चाहिए बोलो? 2 लाख, 2 लाख। बस? बस। तैयार है? तो फिर अभी लियो आगे? हाँ, हाँ। अभी लेने तो आया हमें। अच्छा, आ जाओ फिर, वो तो बाद में कर लें, आ जाओ। चलो। राम राम भाई जी। राम राम। देखो, मैं आजकल फेर वोटां में खड़े होयो हूँ, तो थे वोट दारू देवो, पीसा देवो? देख लो जी, मर्जी है थारी। देखो, मने तो कीं अच्छो कोनी लागे, ना तो मैं दूं दारू और ना मैं दूं पीसा। म्हाने तो जी गांव को विकास चाहिए। नहीं, थाने गांव को विकास चाहिए नी, तो दारू और पीसा कोनी मिले नी। अब एक बार तो थे दारू पी लेगा और पीसा ले लेगा, हैं? और बीं बाद में थाने 5 साल गांव को विकास भावे। बिल्कुल सही बात है जी थारी। तो बीं में गांव को विकास कोनी हुआ नी, फिर वो गांव को विकास कोनी है, वो बींगो ही विकास हुआ जो पीसा देगो, हैं? और पीसा दे देगे तो आपां नेता ने खराब कर लिया। नेता के है, एक बार आपणे भुला चपला की वोट ले जे और बीं बाद में जाके कोई नौकरी लगाणो टाबर ने, कह लिया 10 लाख दे दो, 20 लाख दे दो। बिल्कुल थारी बात हूँ सहमत हाँ जी मैं। सारो भ्रष्टाचार फैलाण लाग रहे हैं आप। बिल्कुल सही बात है जी, भ्रष्टाचार फैलाणा तो आपां खुद ही हाँ जी। जुम्मेवारी अपनी आप की है। एक बार तो पर मीठा लागे, पीसा 10,000 ले लिया, 20,000 ले लिया, और फिर अपन का गांव को विकास कोनी हुआ, तो इयां गांव को विकास कोनी हुआ। गांव को विकास हो तो ईमानदारी और बढ़िया तरिया वोट देगा और बढ़िया इंसान ने वोट देगा, जद गांव को विकास होगो। ठीक है सरपंच साहब, वोट अब की बार थाने देवांगा, कोई चिंता करने की जरूरत कोनी थाने, मैं थारे तन मन हूँ साथ हाँ जी। ठीक है सरपंच साहब, ठीक है जी, ठीक है। ओ, थक गया यार। वो तो गया मैं, अंधेरो ही होगा सरपंच साहब है। मैं तो वो दुकान को लेके सामान जाऊँ घरे मैं। और अच्छा। 2 दिन रहा इलेक्शन का। रह 2 दिन है। कमी तो आपां कोई छोड़नी कोनी, बाकी राम की माया जो बनेगो। देखो, हाँ। सहयोग तो ठीक दियो गांव का भी। हाँ। चलो देखां, बिना दारू और बिना पीसा वोट आवे कोनी आवे। ठीक है, फिर थे चालो घरे, मैं सामान लेके जाऊँ। ठीक, तेरी जिम्मेवारी है, मैं मेरे कोनी है। अरे कोई नहीं, थे चिंता ही ना करो, ठीक है? ठीक है। ठीक है, दिन का मिलां। ठीक है। देखो, मने तो कीं अच्छो कोनी लागे, ना तो मैं दूं दारू और ना मैं दूं पीसा। भाई जी, राम राम। राम भाई जी। राम राम भाई जी, राम। वोट दे अब की बारी। पूरो ध्यान रखणो छोटा भाई को। हाँ, सरपंची में खड़्या है। घर घर वोट मांग्या कियां पार पड़े भाई, न्यू तरीको आ रियो है। न्यू तरीको? वो की है? वो देखो थे। सुणे गोरी। हाँ। अब की बार आपां ने वही तरीको अपनाणो पड़ेगो। हाँ। ठीक है, चाल फिर। मेरे कने है किसो बंदो। है के? हाँ। सीधो बड़ी चाल फिर। चाल, चाल। अरे यार गोरी, कितो टाइम हो गयो? तू बिने बोल के तो आयो कोनी आयो? ओ कह है तो आ जाएगो तो। तो अब चलो घर चला। ओहो, बिंगे घरे कोनी जाणो, बिंगे लुगाई ने जाणो है के? बहुत तेज है। हैं? हाँ, घरे कोनी बड़ण देवा। टाइम तो बहुत हो गयो, आयो कोनी अभी तक। कोनी, आ जाएगो। शाबाश कर। आई गयो नी। हाँ, राम राम, राम राम। और जी? ठीक है जी। और कियां हो थे? और बढ़िया, बढ़िया, बढ़िया। थे सुणाओ, के हाल वाल? मन्ने क्यों बुलायो, ये बताओ। देखो जी, मैं थाने बुलायो तो ई खातर हूँ, मन्ने थारूं एक बात पूछणी है। थारे कन वो सरपंच आयो के? सरपंच आया है जी। के दारू की पीसा देगो थाने? ना तो बण दारू दिया, ना कोई पीसा को नाम लियो, ना मैं बिने वोट देऊँ। बस आ ई चाहिए मन्ने। हाँ जी। और मैं दूंगा थाने एक दारू की पेटी। पेटी? तो इंगा बदला थाने मेरो एक काम करनो पड़ेगो। जे पेटी दोगा नी, तो थे कहोगा भी करांगा जी। और बोलो सरपंच साहब। देखो, मैं थारे सागे बनास्यां एक वीडियो, और बिंगा अंदर थाने एक एक्टिंग करनी पड़ेगी। जे थे पेटी दोगा, तो थे चाहे वीडियो बनाइयो, चाहे की करियो, जो मर्जी करियो, मैं थारे सागे हाँ। ले तो, ले फिर गोरी, तू वीडियो बना। हाँ। वीडियो बना ले। ठीक है। वीडियो। तू हट जा। हाँ, हटो, वीडियो बना ले। चलो जी, वीडियो चालू करो, फिर थे बनाओ। मेरी बात सुनो थे, आज थे म्हारे घर दारू लेण आ गयो, लेकिन मुड़ के म्हारे घर दारू लेण आ जियो, ना तो मैं दारू द्यां, ना पीसा द्यां, ठीक है नी? मैं एकदम ईमानदार, बढ़िया तरीके में चुनाव लड़णो चाहवां, ठीक है? सरपंची चुनाव में खड़ा होया और फालतू म्हारे घर यां दारू दूरू के खातर चक्कर ना मारियो। म्हाने दारू और पीसा वोट कोनी चाहिए। सरपंच साहब, मेरी गलती होगी, मैं मुड़ के कोनी आऊँ। आ गलती दोबारा नी होणी चाहिए और कान खोल के सुण लियो, ठीक है नी? वोट मैं थाने देस्यां, मन्ने बात बहुत बढ़िया लगी है थारी। हाँ तो गोरी बण गई? हाँ। तो चढ़ा, चढ़ा दे, अपने गांव में वायरल कर दे, बच्चा बूढ़ा सारा गांव में हर घर घर में वीडियो होणी चाहिए सरपंच की। अब की बार सरपंची आपणे कन आणी चाहिए, याद राखी। चिंता ना करो तुम। ले पेटी तो ले। तो थे बैठो, मैं थाने ला दूं पेटी। ठीक है। बहुत बढ़िया एक्टिंग करी है थे, बस रुको थे। और बींगे बाद में जाके कोई नौकरी लगाणो टाबर ने, पहले आप 10 लाख दे दो, 20 लाख दे दो। यार, बहुत बढ़िया बात कही है। बात कर इसी कहनी चाहिए। वाकई यार, बहुत बढ़िया बात कही है। माँ जी, इन्ने आइयो। अरे सरपंच बहुत बढ़िया बात कही है माँ जी, अब कल वोट आपां इन्ने ही देणा है। हाँ ठीक है बेटा, इन्ने ही दे द्यांगा, तू कहे तो आपां तो इन्ने ही दे द्यांगा वोट। अब वीडियो देखी है, मतलब बहुत बढ़िया लगी सरपंच साहब दी है, अब कल वोट आपां इन्ने ही देणा है। देखां कितनो विकास करे अपने गांव को। चलो, आ वीडियो आपां ने और किन्ने भेजनी चाहिए, ठीक है नी? ठीक है बेटा, तू भेजे भी भेज दे। हाँ। राम राम सरपंच साहब है। अरे क्यांगो सरपंच है, एक्स सरपंच बोल है। किंगा एक्स सरपंच कोनी थे, सरपंच तो जीत गया थे। मैं गिणती करा गया हूँ, पूरा 500 वोटां जीते हो थे। 500 वोटां जीते? हाँ। मैं तो यार विश्वास ही कोनी होण लाग रह्यो। अरे विश्वास क्यों कोनी हुए? इयां होई कियां के मैं बताऊं थाने, इंगा वजह होयो सारो कुछ। आ देखो, आ वीडियो। हैं, अभी बाद में थारे 5 साल गांव को विकास भावे, तो भी मैं गांव को विकास कोनी हुआ नी। आ कद बणाई? आ बी टेम ते लेक्चर देण लाग रहे नी। हाँ। जद बणाई, राह में चढ़ा दी ने। आ गामों होगी वायरल है। इंगा वजह लोग थारे पर विश्वास करियो है। अब थे एक बात याद राखियो, जकी बात करी हमने, वो विकास वालो काम थाने करनो है अब। अब विकास वो काम है मेरो। आपां ने बिना पीसा लगाया सरपंची मिली है। बिल्कुल है। हैं? अब देख तो आपां गाम ने कियां चमकावांगा। ठीक है तो। अरे यार गोरी अभी तक आए कोनी, रिजल्ट को के बण्यो है यार, कितो टाइम लागसी? अरे आज रिजल्ट आने वालो है। ये मिठाई गोरी के चक्कर में 1 किलो दे बैठ्यो और अरे, के रिजल्ट को? ओहो, बैठो सरपंच साहब, थे एक बार बैठो सरी। अरे तू बता सरी, हो के? होणो के हो, बस थोड़ी सी कमी रहगी। थोड़ी सी के कमी रहगी? 500 वोटों हार गया। हैं? अरे, मेरो तो सत्यानाश पट दियो। मैं क्यों जो कोई हो रहे हो? बस, हो गई है। अरे के बात मुंह लटकाए बैठे लड़ी, अब भी मुंह लटकाए के होया है? 2 लाख रुपया दे मेरा, लिया जिका। यार, बहुत मेहनत करी यार, और पतो कोनी अड़े कियां हार गया। अरे हारया थे थारे लक्षणां हूं, ये कोनी हारया। अरे लक्षणां मैं के कर दियो? लोगां ने दारू मैं बांटिया, पीसा मैं बांटिया, मैं के कमी राखी? अरे दारू और पीसा सारा ही बांटे, पर थारली तरियां वीडियो बणा बणा कोन चढ़ावे नी। वीडियो किसे पे चढ़ा दी मैं? आ देख, वायरल हो रहे हो थे। ओ के कर राख्यो, दारू बांटे सा वीडियो चढ़ाओ। करिए नी, और घर घर में हर एक, अब की बार सरपंच आपां ही होणा चाहिए। ठीक है जी, राम राम। ओ के है गोरी? कट करनी भूल गयो मैं। अरे हरामजादो, कट करनी। सारो कीं बिका दियो, ना सरपंची रही, ना किलो रह्यो। थे पीसा दो मेरा भाई जी। भाई दे देंगा थारे रुपया, थोड़ो टाइम दे दो मने। टाइम टाइम कोनी है नी। तो थारे दे देंगा रुपया, विश्वास करो थे। वो जो एक किलो पड़्यो है नी, हाँ। बिने सलटा के थारा तो देस्यांगे। सलटाओ फिर। चल ठीक है, अब तो मैं जाऊँ। हाँ। पीसा ना आया नी तो पाछो आ जाऊँगा, ठीक। अरे थे जाओ, थाना नौबत ही कोनी, जाओ थे घरे, पहुंचा द्यां मैं। किलो एक बच्यो है मेरे कने।